जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन बिहनिया के खबर मा। रूसी सैनिक के समलैंगिक डेटिंग ऐप यूज करना पुतिन ला पड़िस भारी। ब्रिटिश जासूस ह रूसी सेना के गतिविधि ला करिस ट्रैक। नागपुर गोंदिया रूट पर 7 ले 13 मार्च तक 10 ट्रेन निरस्त। राजनांदगांव अउ कलमना के बीच होही तीसर लाइन के काम। उत्तर प्रदेश के चुनाव प्रचार ले लौटिस सीएम भूपेश, बोलिस कांग्रेस बर यूपी म खोए ला कुछु नइ, सब पाना ही हे। मोदी के बाद भाजपा ला भारी पड़ही। दुर्ग यूनिवर्सिटी के सबो कॉलेज म ऑफलाइन एग्जाम, कुलपति ह कहिस प्रदर्शन छोड़ परीक्षा के तैयारी करव छात्र, सबो म सेंटर आके ही देना होही पेपर। 9 मार्च के छत्तीसगढ़ के बजट, विधानसभा अध्यक्ष बोलिस सदन के कार्रवाई म अब हर साल बचही 58 पेड़, करीबन 10 टन कार्बन डाइऑक्साइड घलो कम। उत्तर प्रदेश म शराब बर पैसे नहीं दे म पिता के हत्या, मां ला फोन कर बोलिस मैं पिता ला मार डालेंव। बिहार म देह व्यापार माफिया के घर चलत रहिस बर्थडे पार्टी, पुलिस ह डालिस रेड, हिरासत म तीन महिला अउ चार युवक। देश म लगातार घटत हे कोरोना के मामला, बीते 24 घंटा म मिलिस 5476 नवा केस, 158 लोगन के मौत। उत्तर प्रदेश के अमरोहा म शराब तस्कर के खिलाफ आबकारी विभाग ह छेड़िस अभियान, 450 लीटर अवैध कच्ची शराब ला करिस नष्ट। अयोध्या म जमानत पर छूटे गैंगस्टर ह जज के पत्नी अउ बेटी ला करिस कुचले के प्रयास, पुलिस ह करिस गिरफ्तार। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।